राजधानी। का नाम हे लिसु तोर, बता संगवारी मन ला। हाँ, अउ पप्पा के? जय सतनाम संगवारी हो, लायरा सीजी ब्लॉग में आप मन के स्वागत हे। त कैसे हव सब? बने बने हो ना? मैं भी बने हव संगवारी हो। अउ देखो एकदम आज के मौसम, फिर आज तो एकदम ज़्यादा ही बद्दल कर दे हे और अभी शाम के 5 बजत हे संगवारी हो। मैं ह आज ब्लॉगिंग ला 5 बजे शुरू करत हव संगवारी हो, ब्लॉग करे के। अउ अभी चलत हे एकदम ठंडी ठंडी हवा, एकदम ठंडी ठंडी हवा चलत हे संगवारी हो। घर से निकले नहीं जात हे। अउ आज बारिश भी होत हे हल्का हल्का, सुबह भी होइस हे, अउ अभी मेरे भी स्टार्ट होवत हे बारिश होके। अउ अतना ठंडी के मौसम में पति देव गे हे ड्यूटी बेचारा ह। ठंडा ठंडा दिन भर हवा चलत हे संगवारी हो, सेकंड ड्यूटी के होगे। एकदम ठंडा के मौसम में ड्यूटी भी जाए लगथे, कैसे करबे बेचारा मन ला। हमर पति देव बेचारा ह एकदम ठंडा में गे हवे ड्यूटी। अउ एती देखो मौसम एकदम खतरनाक काला घटा छावत हवे। दिखात हूँ आप मन ला बैक कैमरा से। देखो संगवारी हो मौसम के हाल चाल ला, कैसे एकदम बद्दल छा हवे, एकदम हवा चलत हवे। ये दे देखो पूरा हवा चलत हे अउ पूरा अभी सब किसान मन के धान पान मन हा खेत में पड़े हे संगवारी हो। अउ ओती आत हे मोर बेटी हा सो के उठ के, ये दे। काय? पानी दे? चल दूहूँ बाबू, चल। अउ देखो ओ दे अपन मोबाइल ला पकड़े हे, मतलब मोर मोबाइल ला, वो वाले ला कार्टून देखहूँ कथे एक झन, हनी नहीं दिखाऊँ कथे एको कना कार्टून ला। ओ दे, नहीं दिखास हनी ला? एती देख, एती देख, नहीं दिखास? अउ अच्छा से पकड़ मोबाइल, पटकही त कार्टून नहीं दिखे ओमे, फूट जही। हाँ, वैसे फूट जही। कैसे फूट जही? हाँ, हाँ, वैसने फूट जही, फोड़ भी मत। अउ अब ये दे मोर बेटी ह मांगत हे पानी, देत हूँ ओला। ए ले बाबू, एक कन नहीं छोड़ों कथे मोबाइल ला, एक कन। हनी ल तो बिल्कुल नहीं देऊँ कथे ह मोबाइल। अब अभी बनाए रहूँ मैं ह चाय। हनी लिसा मन अभीचे ही सो के उठिस हवे। अउ मम्मी चाय बनाइस हे बोलिस हे हनी ह, फिर बनाहूँ चाय। अब्बड़ ठंडी ठंडी हवा चलत हे संगवारी हो, देखो ये दे। अउ 5 बज गे हे, त हमर गाँव मंदिर में रेडिया चालू हो गे। हाँ, बता दे बेटा, संगवारी मन ला बता, हमर गाँव का गिरत बाबू? पानी। हाँ, अउ ऐसे पूछ, तुहर गाँव गिरत ते नहीं गिरत संगवारी हो कहिके। पूछ तो बाबू। तुहर गाँव गिरत ते नहीं गिरत हे रहा? गिरत ते नहीं कहा? बताहू संगवारी हो कमेंट में कहा। पहले बोल ले, फिर हे करबे लिसु। देखो एकर मस्ती ला संगवारी हो, ठंडी हो या कुछ भी, ये पानी के बहुत प्यारी हे, पानी में एकदम खेलथे दिन भर। वो देखो हाथ धोवत मिक्सचर अउ चाय पीसे त। एमन ना मिक्सचर ला चाय के साथ खाथे संगवारी हो, अइसने नहीं खाए। अउ मौसम ला देखो एकदम काला घना घटा छावत हवे एकदम हे। थोड़ा लेट से जलाहूँ, ऐसे करके नहीं जलात हूँ संगवारी हो, अभी आगे। ये गिलास ला पटक दिस लिसा हा। त चलो संगवारी हो, ब्लॉग में बने रहो आप मन ह। लिसु ला सुसु लगत रिहिस त पैंट ला हेर देहूँ, पहनाहूँ। मौसम एकदम ठंडी हवे अभी। त संगवारी हो, एदे देखो, मैं हा मोर बेटी बेटा मन सन टाइम पास करत हूँ, खेलत हूँ, ओमन ला खिलात हूँ संगवारी हो। देखो ओदे ऐसे करत हे मन हा। लिसा हनी, का नाम हे लिसु तोर, बता संगवारी मन ला। हाँ, अउ पप्पा के? अउ मम्मा के? हाँ, अउ कौन से गाँव रहिथस बाबू ते? हाँ, अउ पोस्ट? अउ जिला? अउ तहसील? अउ थाना? थाना पुलिस। अर्जुंदा। अर्जुंदा। अब मोला कुछ अब मोर बेटा ल पूछत हन संगवारी हो, ओकर नाम निशु ह बता डरिस, आप मन ला सुनाइस कि नहीं सुनाइस का पता, लेकिन मोर बेटी ह सब चीज ला सही सही बताइस हे। चल हनी, ते बता तोर का नाम हे हनी? लक्ष्य जोशी। अउ कौन से स्कूल में पढ़थस? सरस्वती शिशु मंदिर मेहंदीपाट। अउ कौन से क्लास में हे? केजी में। अउ कौन गांव हरे तुम्हार गांव के नाम? मेहंदीपाट। तोर का नाम हे तेला बता। लक्ष्य जोशी। पापा के नाम? गौतम जोशी। मम्मा के नाम? मम्मा के पायल जोशी। पायल जोशी। अउ कौन से जिला पड़थे तुम्हारा हमर गांव? बता संगवारी। बालोद। हाँ, अउ तहसील? मुंगेली। अउ पोस्ट? खुसी। अउ थाना? अउ थाना? अर्जुंदा। अर्जुंदा। थाना ला भूल जाथे संगवारी हो एमन ह। थाना कहिबे त पुलिस बताथे। पुलिस हरे कहिथे। अबे देखो, मोर बाबू साथ ए दे बैठे हंव। सोना बाबू इतना झगड़ाइन हे, एकर साथ खेलबो। अभी ऑटो वाले भैया खेलत रहे हमन। चलो खेल, चलो, चलो, मैं एक हाथ से खेलूं, तुमन दोनों हाथ से। चल निशा, चल ऐसे कर, हाँ, भैया के हाथ में ऐसे कर, चल। ऐसे कर। चलो, ऑटो वाले भैया मंदिर चलोगे क्या? बोल के चल। ऑटो वाले भैया मंदिर चलोगे क्या? थोड़ा डर जाथे संगवारी हो, निशा हा देखो एकदम सहमे रहिथे, सहमे से बैठ गई हे ये दे बेचारी हा। अब मोर हाथ भी एकदम दर्द कर डरिस मोबाइल पकड़े पकड़े। तो चलो संगवारी हो, हम मोर बेटी दूध मंगत हे, दे दूध दे का हाथ में।